तो एमन हरे संगवारी हो ठाकुर देवता। पिछले 3 साल पहले 408 रहिस हे, अउ अभी कतना बढ़ोतरी हो गे संगवारी, आप मन बताबो। दर्शन करो संगवारी, देख सकत हो ठाकुर देवता के, देख सकत हो। बड़ पावन तिहार हे पोरा, कि बड़ पावन तिहार हे पोरा, अउ गाँव के नाम हे सरोरा। 3 साल में ठाकुर देव निकालथे। ठाकुर देवता जो निकालथे, वो ह बढ़ोतरी होथे, अइसे सुने में। तो बाबा, मैं सुने कि बहुत ज़्यादा यहाँ बलि होथे, तो कई ठी बकरा के बलि हे। गाँव के नर नारी मन सब आवत हे अउ ठाकुर देवता के पूजा करके आशीर्वाद पावत हे। आज तिहार हरे पोरा, ए गाँव के नाम हे सरोरा। अउ संगवारी, सरोरा म बढ़िया पावन धरा। आज पोरा तिहार के पावन परब म आज ठाकुर देवता ला मनावत हे। देख सकत हो, ठाकुर देवता ला निकाले हे अउ एकर पूजा अर्चना करत हे। आप मन ला बता दें, 3 साल म एक बार होथे। अउ बड़े पावन धरा, मस्त भव्य टाइप से होथे। देख सकत हो, भजन मंडली मन भजन करत हे। अउ एती दीदी दाई मन मस्त एदे पूजा पाठ करत हे। अउ एती नारियल वारियल जो चढ़ावा हे, वो चढ़ावत हे अउ ठाकुर देवता ला मनावत हे। तो आप मन पूरा वीडियो देखत रहा, आप मन ला पूरा लगातार दिखाथन। तो संगवारी, अब आप मन देख सकत हो, भजन मंडली वाले मन ह बढ़िया भजन करत हे, माता रानी के जस गावत हे, देख सकत हो, अउ बाबा जी ला मनावत हे। तो जम्मो गांव के सियान मन हे, लोग लइका हे, दाई महतारी हे, सबो झन ह देख सकत हो आत हे अउ प्रसाद तको पात हे। तो बढ़िया पावन लगत, तिहार लगत हे। अउ ये वो गड्ढा हरे संगवारी, जिहाँ ठाकुर देवता ला जमीन के अंदर रखथे, एक मटका म करके अंदर म रखथे अउ 3 साल बाद ओला निकालथे। तो ये जगह ल देख सकत हो, अभी 3 साल बाद निकाले जगह ल अभी प्लास्टर करके रखे, फिर ओमा रखही। तो दाई महतारी मन देख सकत हो आए हे, पूजा करत हे। तो आप मन देख सकत हो संगवारी, कोपरा म रखा हवय ठाकुर देवता मन ह। आप मन ला बता दें, एमा लगभग 400 से ऊपर हवय। अउ सब झन आवत हे अउ नारियल फल हे, चाउर दार हे, सब अपन अपन हिसाब से सब चढ़ावत हे, भेंट करत हे। अउ सब ला देख सकत हो, आज कतना खुशी के माहौल हे, सबके खुशी के चेहरा दिखत हे, काबर कि बाबा के दर्शन 3 साल बाद होथे, तो सब आवत हे, अउ प्रसाद पावत हे। अउ ठाकुर देवता के देख सकत हो अभी कतना सुग्घर अभी पूजा अर्चना करत हे। अउ सब झन देख सकत हो, सब आए हे, दीदी महतारी मन ह सब मिलके आए हे। अउ पूरा देख सकत हो गांव के माहौल कतना सुग्घर लगत हे, कतना पावन लगत हे, काबर के अइसन बेला 3 साल बाद सब होथे। अउ बड़ सुग्घर लगत हे, सब झन आवत हे अउ दर्शन करके जावत हे। बाबा के आशीर्वाद ह आप मन ला हमेशा मिलत रहय, काबर कि ठाकुर देवता जेन हे, जेन गांव के रक्षा करथे, गांव के शीतला दाई हे, जेन ह गांव ला शीतल रखथे। तो अइसन पावन बेला हे, पावन तिहार हे, पोरा के तिहार हे, सब नर नारी सब आए हे तीजा पोरा, मस्त सुग्घर ढंग से एकदम पूजा पाठ करत हे। तो संगवारी देख सकत हो, एदे दीदी पर देवता चढ़ गे हे, काबर कहे जाथे, जब जस गीत चलथे त कतको झन ला देवता चढ़ जाथे। तो देख सकत हो, दीदी पर तको देवता चढ़ गे हे, कइसे झुकत हे, देख सकत हो एदे। भजन मंडली अपन भजन करत हे अउ ओती देख सकत हो देवता चढ़ गे हे। देवता चढ़ गे संगवारी, काबर कि देवता ला मनाना हर कोई के बस के बात नोहे। देवता अपन हिसाब से मानथे अउ देवता चढ़ गे हे, देख सकत हो कइसे झुकत हे। नवरात्रि म खास करके अइसने देवता आप मन ला बहुत ज़्यादा देखे ल मिलत होही संगवारी हो। अउ देख सकत हो माता जी विराजमान हो गे हे एकर ऊपर अउ झुकत हे। तो देखा देवता आए हे आज, देवता के साक्षात रूप ये ह। अउ देख सकत हो सब मनाथे अउ देवता के आस्था के केंद्र हे अउ देवता ला सब झन जानथे अउ मानथे अउ भजन मंडली मन अपन भजन करथे हे लगातार। तो देखा आप मन ला कइसे लगत हे, आप मन कमेंट जरूर करहू। अउ एक बार जय ठाकुर देवता जरूर लिख दुहू। अउ देवता ला मनाही, काबर के हूम जग देवाही। लगातार सब झन आते जाथे अउ दर्शन करके जाते जाथे। तो बहुत ही आस्था के केंद्र आज बड़ पावन तिहार हे, तो देख सकत हो सब आते जाथे। तो आप मन ला बता देवं कि यहाँ आसपास के गांव वाला मन हे, तुमन आथे अउ ठाकुर जी के दर्शन करके जाथे। तो बड़ पावन लगत हे आज तिहार ह, देख सकत हो कइसन माहौल हे आज यहाँ के। अउ ये दीदी ऊपर तको देवता आवत हे, देख सकत हो रोवत हे, काबर कि जब देवता आथे तो पता चल जाथे, आभास हो जाथे, देख सकत हो कइसे टाइप से। तो ये दीदी ऊपर देवता आने वाला रहिस हे, लेकिन एमन हूम जग देवइस हे, टीका लगइस हे, त थोड़ा शांत हे, नहीं तो झुपे के चालू हो जाथे। आप मन ह जानत हो, आप मन नवरात्रि म देखे हो तको हो, नहीं देखे हो तो आप मन ला बता देव, आप मन जान गे हो। तो देख सकत हो दीदी ले दे। संगवारी हो, तीजा तिहार आगे, तीजा पोरा के तिहार हे। बेटी माई मन देख सकत हो अभी ठाकुर देवता के दर्शन करत हे, देख सकत हे, दर्शन पावत हे, भगवान के आशीर्वाद लेवत हे। तो संगवारी हो लगातार आत हे। अउ आप मन ला बता दें संगवारी हो कि इहाँ के जब देवता निकलथे तो बिहनिया कन निकलथे, अउ संग म देवता मन के मांग रहिथे, कहिथे कि बलि, तो यहाँ बलि तको दे जाथे संगवारी हो। आप मन ला सुबह बिहनिया कन बलि देखे ल मिल जाही। अभी संझा के बेरा हे, सब झन संझा के बेरा म सब आवत हे अउ ठाकुर देवता म जो चढ़ाना हे वो चढ़ावत हे, के आशीर्वाद पात हे, काबर कि ठाकुर जी हे जेन गांव के रक्षा करथे, गांव के उत्थान करथे। तो सब देख सब पूजा अर्चना करत हे। तो संगवारी हो, आज आप मन ला मिलाय बर जात हवं ये गांव सरोरा म, बहुत ही पावन धरा, अउ यहाँ ठाकुर देवता निकले हे, तो कैसे टाइप के आयोजन होथे, यहाँ के सियान मन से बात करत हवं। तो आप मन के बहुत बहुत स्वागत हे बाबा। तो आप मन बताओ, यहाँ के आयोजन कैसे टाइप के होवत हे? यहाँ आयोजन आगू के सियान मन जोन हे, हाँ। 100 साल से भी अधिक हो गए। हाँ। रोज आज मने 3 साल में ठाकुर देव निकालथे। 3 साल में? हाँ, हाँ। 3 साल में एक बार। हाँ। तो एकर जोन सफेद बकरा के बलि होकर बलि भी देथे। हाँ। अउ बस्ती में बेटी माई मन सब आथे। हाँ। अउ सगा सोदर आथे, ओमन दर्शन करे बर आथे। हाँ। अउ रात भर सेवा गाना भजन होथे, दिन में भी सेवा गाना भजन होथे। हाँ। अउ बस्ती के आसपास के गांव मन भी देखे ल आथे। हाँ, हाँ। अब ये सब गांव के बेटी बाई मन सब देखथे, सगा सोदर बहुत आथे, घरों घर सगा सोदर रहिथे। हाँ। अउ बड़ा उत्सव के साथ मनाथे। अउ यहाँ नरियर चावल डाल के भेंट करथे। हाँ। वो यहाँ के जोन बैगा हे, जेला बैगा रखथन, हाँ, हाँ। ओकर होथे वो ह। अउ बस्ती समिति के लइका मन के जो समिति हे, सेवा समिति, हाँ। कुछ ओकरो होथे। इस ढंग का ये साल में हम करीब 100 साल से जानत हन, सियान मन अइसने मनाथे। तो ठाकुर दादा जो निकालथे, वो ह बढ़ोतरी होथे, अइसे सुनई म हे। हाँ, आगू होत रहिस बढ़ोतरी। हाँ। सियान मन के जमाना में, हमर मन के जमाना, जब से हमन 20 साल, 25 साल हो गए लगावत, तो हमर मन से बढ़ोतरी नहीं होय। हाँ। काबर बढ़ोतरी हे, काबर हमर मन के सेवक के कमी हे, का कमी, तेला वो भगवान जाने। जा भगवान जाने। हाँ, वो भगवान जाने, लेकिन पहले सियान मन बतावे, हाँ। बढ़ोतरी होत हे इसके। तो बाबा, मैं सुना कि बहुत ज़्यादा यहाँ बलि होथे, तो कै ठी बकरा के बलि हे? यहाँ ऐसे मुख्य बलि नहीं होवय, हाँ। छह बलि मुख्य होथे यहाँ। हाँ। और जोन आगू सियान मन 100 साल से भी, 150 साल से पुराना देवत आथे, वो हाँ। परंपरा हमन चलावत हे। हाँ। ऐसे टाइप के तो संगवारी ऐसे होत रहिथे। और यहाँ से आयोजन होथे, बहुत ही सुघर लगत हे। मैं दिखाऊँ, आप मन ला दिखात हूँ, लगातार आप मन बने रहा, आप मन ला इसने दिखाते रहो, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। आज पोरा तिहार हे, देख सकत पोरा के तिहार म पोरा तको धर के आए, देख सकत हे दीदी मन ह। पोरा तिहार हे, पोरा पटके बर तको जात हे, ओती देवी देवता ला मनावत हे, ठाकुर देवता के पूजा अर्चना करत हे। तो लगातार देख सकत हो, आप मन ला दिखात हन। गांव के जम्मो नर नारी सब आवत हे अउ भगवान के आशीर्वाद पावत हे। दर्शन करत संगवारी देख सकत हो, ठाकुर देवता के देख सकत हो, कोपरा म रखे हे, पूजा अर्चना सब करत हे, देख सकत हो एदे। तो ठाकुर देवता यहाँ निकले हे सरोरा के पावन धरा म, गांव के रखवाली करथे बाबा ठाकुर देव, देख सकत हो पूजा अर्चना सब करत हे। बोले ठाकुर देव महाराज की। बड़ पावन तिहार हे पोरा, कि बड़ पावन तिहार हे पोरा, अउ गांव के नाम हे सरोरा। तो सरोरा म संगवारी हो, बड़ सुंदर ढंग से ठाकुर देवता ला निकाले हे, तो ओकर पूजा अर्चना करत हे। तो भैया मन देख सकत हो, सुंदर अभी भजन मंडली बैठे हे, तो अपन भजन सुनावत हे। तो गांव के जम्मो नर नारी सब आके ठाकुर देवता के आशीर्वाद पावत हे। बोल ठाकुर देव महाराज की। चुने चुने फूल माला लाए हवं हो, भुवन ला तोरे सजाए हवं हो। तो अब संगवारी हो, आप मन ला बता देवंव, इही गड्ढा ले निकाले रहिसे ठाकुर देवता ला जमीन के अंदर ले। अब उही जमीन के अंदर फिर से रखे बर जात हे, ये मटका म रखही। अउ ठाकुर देवता ला देखे हो आप मन ह, गुलाल गुलाल हो गे रहिसे, तो सब ला धोवत हे। ओकर बाद धो के संगवारी हो गिनती करके रखही। अउ आप मन ला बताबो पिछला साल कतना रहिसे अउ ये साल कतना हो गे हे। तो लगातार देख सकत हो, ये धो के निकालत भैया मन ह, अउ गिनती के साथ आप मन ला देखाबो। एती के दीदी मन ह जेन हे बच गे रहिसे, ते मन आके ओमन दर्शन करत हे। अउ संगवारी देख सकत हो, तीर तीर म माटी भरे हे अउ बीच में ही मटका रखे हे। अभी मटका अंदर एको ठीक देवता ला नहीं डाले हे। अउ ये खाली हे अभी मटका, अउ देख सकत हो, गिनती करत करत डालत जात हे। अउ आप मन ला बताबो कतना कन के बढ़ोतरी होए, का होए हे, अउ सब देवता मन ला देख सकत हो, रखत हे। तो आप मन ला लगातार आप मन देखा, अउ आप मन ला दिखाथन कि कतना कन का होए अउ कइसे टाइप से ढकात हे अउ कइसे टाइप से रखत हे। तो ठाकुर देवता के संगवारी 3 साल बाद दर्शन होथे, बाकी 2 साल ले संगवारी हो ऊपरे ऊपरे पूजा होथे कि बताइसे। अउ ऐसे 3 साल बाद म अइसन होथे किथे। अउ देखो आप मन ह बाहर म निकालिस हे, देख सकत हो अभी भी। ओकर बाद संगवारी सीधा आप मन ला 3 साल बाद देखे मिलही। एती भैया मन निकाल के गिनती कर करके देवत हे, ताकि पता चला कि कतना बढ़ोतरी होथे, काबर कि भगवान के महिमा अइसने पता चलथे कि भगवान ह साक्षात म तो दर्शन नहीं देवय, लेकिन कुछ न कुछ अपन संदेश जरूर देथे। तो उही माध्यम से जाने के प्रयास रही। तो संगवारी देखथन हमन ह, अउ सब देखत हे, सियान मन ह, देख सकत हो एदे, देखत हू मन ह, अउ सब देखइया हे तेना हे, देखत हे, अउ बबन तको मस्त हे देखत हे। काबर के सियान के रास्ता म चलना हे, ठाकुर देवता ला सब मनात आथन। तो संगवारी देख सकत हे, ते भरा गे पूरा मटका म, पूरा ठाकुर देवता जतना बाहर निकालिस तेन ह। अउ कतना कन हे, ये पिछला साल के हरे संगवारी, देख सकत हे, टूट गे हे ढकना ह, 408 पहिली के लिखा रिसे। अउ ए साल कतना होए संगवारी, आप मन ला बता देथन। तो अभी 408 हे, 3 साल पहिली रहिसे। अउ ये देख सकत हो भैया लिखत हे, ए साल के कतना कन होए तेला। तो आप मन थोकन इंतजार करा जी, लिखा दे तहन हमू बताबो। अभी 408 हे, पुराना साल हे, पिछला 3 साल पहिली के हरे। अउ ए साल कतना हे तेला आप मन ला बताबो। ये भैया लिखत हे तहन आप मन ला मैं बता दूँ जी, है नी। तो थोकन इंतजार करा, भैया लिखत हे दे। तो संगवारी हो, पिछला रहिसे 408 अउ अभी हवय 411, तो मतलब 3 ठीक के 3 साल म बढ़ोतरी हो चुके हे ठाकुर देवता के। ये देख सकत हो महिमा, अउ 3 ठीक बढ़ोतरी हो गए हे। अउ देख सकत हो अइसन ढक के रखत हे, ये बड़े वाला ल ऊपर म रखत हे, बाकी ल नीचे में छोटे मन ह। तो ऐसे मटका म भर के एला ढक के जमीन के अंदर गड़ियावत हे। तो देख सकत हो ये गड्ढा जो आप मन दिखात रहे हव, पिछला 408 रहिसे, ए साल 411 हो गए। तो बड़े ठाकुर देवता के महिमा, अउ देख सकत हो माटी ला पूरा ढाके के बाद ओमा ईंटा करे के बाद फिर से माटी करत हे। तो पूरा देख सकत हो अइसन टाइप से बराबर एकदम ढकत हे। अब एला कोनो निकाल झन सकय अउ ना निकालय तको नहीं, काबर कि ठाकुर देवता के असीम कृपा हे गाँव पर। अउ देख सकत हो पूरा तरह से ढका गे। ओकर ऊपर म देख सकत हो ठाकुर देवता हे, जेकर महिमा हे, ओहू रखे देख सकत हो फर्रस म ऊपर म। तो एकर हर साल एकर पूजा होथे अउ बाकी 3 साल बाद म एला अंदर से निकालथे, बाहर करथे, अउ सब ल दर्शन देथे, अउ सब दर्शन करथे, अउ सब झन ह अपन भाग ल सोराथे। एक बार बोल देबो, ठाकुर देव महाराज की जय। अउ सब झन ह देख सकत हे दे।